ये है रिम जे हाँ नचिए त ग्रिंग ग्रिंग हाँ झाल बजे झरिंग झरिंग हाँ भाईबो करली गिरिंग गिरी सब काम इनका फर्स्ट में होला। बहुत खा के तुरंत पूछ देली कौन कहानी करे हुए हम बताइए हम बताइए कौन जाने आरब देख के ध्यान तोनी अरे सुनी श्रोत ज्ञानी कहानी तनी ध्यान देकर सुनना कहानी कौन कहानी हनुमान जी का जन्म तो ऐसे कई प्रकार से लोग आवेला हाँ लेकिन पहले को छेपक कथा हम सुनाए हनुमान जी के हाँ एक बाद जौन होके के होई लेकिन पहले को छेपक कथा 5 से 7 मिनट वो घड़ी के बात हो कि एक बार भूपति मन माही अभय गलानी मोरे सुत नाही यही कहानी में मिली कि भगवान राम खाली 4 भाई ना रहे हाँ भगवान राम के भाई हनुमान जी रहुआ हाँ विभीषण जी भी रहुआ हाँ यही कहानी में मिली हाय है कि गुरु गृह गयऊ तुरंत महिपाला चरण लागी करी विनय विशाल राजा दशरथ जी के मन में गलानी भाई कि चौथा पनी आ गई आई गो लड़का ना भाई गलानी भाई का है का है तीनों रानी लोग हाँ एक दिन राजा दशरथ जी से कहता हाँ कि अरे हर भारी हो रे ला अरे मनवा ये बलराम जी ए स्वामीनाथ कहा गिरी मैं धन दौलत भरल बा हाँ बाकी एगो लाल बिना सब सोना लागता हाँ कुछ निक नहीं लागत ए स्वामीनाथ हाँ एगो गोदी में लाल हो जेते हाँ तो दुआरा खेलते हाँ तो दुआरा कितना शोभे धीर धरा रानी आय हाय हाय कि अरे हर भारी हो रे ला अरे मनवा ये बलराम जी अरे ये कहू न भइले ललनमा ये बलराम ये कहू न भइले ललनमा ये बलराम सब कुछ दिहल प्रभु राजा राजा धनिया बाखिर बनवले काहे राधा बझिया लइका बिना सुनबा लइका बिना सुनबा हम नमये बलराम जी अरे ये कहू न भइले लला नमये बलराम कहू न भइले लला नमये बलराम तब राजा दशरथ जी के मन में गला नहीं भाई हाँ आ तब
अपन गुरु महाराज वशिष्ठ जी के यहाँ पहुंचल बानी। आज जाके कहनी कि बाबा कि सुन लागे मोरा अरे घरवा दुआर तब घर में 3 जानी रानी आ कोना कोना सोना जानी तो एगो बबुए बिना सोबरे अरे बेटा अरे गुरुजी कि सुन लागे मोरा घरवा दुआर वशिष्ठ बाबा कहने की राजा चिंता मत करी एगो लड़का खातिर तरसता नहीं। हाँ समय आई हाँ रउआ 4 गो लड़का हो कहता कि अरे मान लो हमरो कहना मान लो हमरो कहना पर विश्वास आस पूरा होई तोहरो पर विश्वास आस पूरा होई तोहरो ए राजा तोहरा होई है 4 गो ललनवा हमार चला तोहरा होई है 4 गो ललनवा आ वो वैसन वैसन लड़का ना कि कहले गुलाब की जवाब नहीं उनको कहले गुलाब की जवाब नहीं उनको अरे गुण गाई पे लगा पूरा नवा वशिष्ठ बाबा कहले कि राजा तारा एगो ना 4 गो लड़का होई लेकिन नो खातिर तरह श्रृंग ऋषि के बुलावे के पड़ी। श्रृंग ऋषि आई हैं यज्ञ करई हैं आ उहे अग्निदेव खिल लेके प्रगट होई हैं त रानी लोखाई आ तारा मन के मनोकामना पूरा होई। वशिष्ठ बाबा के कहल अनुसार श्रृंग ऋषि के बुलावल गई यज्ञ शुरू हो गई आ एने जोग होखे लागो आ ओने रावण के जौन माई रहे जौना के नाम केकसी रहे जब रावण सुनलस कि एने राजा दशरथ जी जोग करावे लगले रावण के मन में भइल कि अब जोग होता तो खीर निकलबे करी खीर निकली तो रानी लोग खइबे करी आ जब रानी लोग खाई तो भगवान के अवतार होखबे करी आ जब भगवान के अवतार होई तो हमार मृत्यु निश्चित। रावण अपना कक्ष में चिंतित अवस्था में बैठल बा। आज जब रावण के माई केकसी देखली अपना लड़का के चिंता में कहली कि सुनबा तो सुनबा ये बाबुआ अरे हमारी कवनी करनमा कवनी करनमा कवनी का करनमा ये बाबू नीला तोहर
रावण के माई कहली कि बेटा काहे एकरा पहले तरह कितना चिंतित अवस्था में ना देखल रहनी है। का बात बा बोला रावण कलश की माई राजा दशरथ जी जग करावता रे। आज जग के महिमा यह बा कि जग होई तो खीर निकली, खीर निकली तो रानी लोग खाई। अब भगवान के जन्म होई हमार मृत्यु निश्चित बा। यही से तो चिंता में बानी। रावण के माई कहली कि जग होई खीर निकली रानी लोग खाई तब न भगवान नहीं है। जग होई खीर निकली लेकिन तरह का वचन देता नहीं कि खीर रानी लोग के हम ना खाए दे। खीर रानी लोग के ना खाए दे। आये ने भक्ति सहित मुनिया होती दिन है प्रगट अग्नि चरूकर लीन है। अग्नि देव खीर लेके प्रगट भइल बारे। श्रृंगी ऋषि जी के दिहले, श्रृंगी बाबा वशिष्ठ बाबा के दिहनी। वशिष्ठ बाबा ले जाकर राजा दशरथ जी के देता नहीं कि तीनों रानी लोग के खिया दी। आ दशरथ जी रानी लोग लगे लेके आई बारे। कौशल्या जी वहू दुजनी के बोला लो लड़का लड़का करत रहलू हल लड़का के व्यवस्था आ गई। ला लो आजा यही खीरावा के के बोला लो कि तो कटीर खुली गई फिर खाला कटीर खुली गई फिर खाला झूठा नहीं होई मुनि बाबा के बच्चा खीरावा के खइबू तो पूजिया रे राजा दशरथ जी तीनों रानी लोग लगे बारे। आ तब तक रावण के जन्माई केक्सी रहे चिल्होरिन के रूप धारण करके आ वैसन बेग से झपाटा मरलस की आधा खीर लेके वहां से उड़ गए। कहीं कहीं प्रमाण मिलेला कि जवना घड़ी रावण के माई खीर लेके उड़ ओ घड़ी स्वयं गर्भवती रहे। आ इतना बेग से झपाटा मरलस की जनो को लड़का होके करे राजा दशरथ जी के अंगने में हो गई। आ लड़का ना लड़की रहे जेकर नाम शांता रहे। अपन अपन अलग अलग प्रमाण बा। खीर लेके न केक्सी उड़ल बारी चिल्होरिन के रूप में। आए ने अंजना गिरी पर्वत पर अंजनी अपन तपस्या में लीन बारी। गुड्डू रंगीला जी के लय याद पड़ल। ओह लोग हमनी के दोषी कहता कि अरविंद सिंह अभियंता अजीत हल चली लो बाउर कहले बा। बाउर के मास्टर बबवे रहे हमनी के गुड्डू बाबा जन शुरू कर दिहले एकरा बाद उनके राह पर मैं लोग चलता उहे गौले रहले। अरे के तरह से कोई अपना कटले बटे कादू कादू कटले बा। लेकिन अरे अंजना गिरी पर रहली तपस्या में लीन हो जाए के बाद। अरे अंजनी बेचारी सुकुमारी अंजनी तो पपी केसरी के नारी सुकुमारी अंजनी
अंजनी तपस्या में लीन बारी तब तक भइल का उहे रावण के माई के ऑक्सीजन चिल्होरी रूप में खीर लेकर उड़त रहे ओकरा खोरवा से आधा खीर अंजनी के हाथ में गिर गई। आई अंजनी के बुझाई कि भगवान के प्रसाद है। और जब तक चिल्होरी ने खीर लेकर अंजनी के हाथ में आई के गिरैली। आई अंजनी ओकरा के प्रसाद बुझ के अरे खीरवा के खाई गइली। अरे लाल चोट मारी सुकुमारी अंजनी कसरी कनारी सुकुमारी अंजनी कसरी कनारी सुकुमारी अंजनी। अभी एगो घटना घटले रहे आ तब दूसर का घटना घटता का खैर तबले पवन देवा ओ चक्के नहीं होई अंजनी के दहिया में आचल पटोई। पवन देवा अंजनी के देह में लपटा गइले। जब अंजनी के मालूम भइल अरे खिसिया के मारे भइली। अरे जोरी के नारी सुकुमारी अंजनी हो कपी कसरी के नारी सुकुमारी जब पवन देव का स्पर्श देह में भई आज जब अंजनी के पता चलल आंख लाल लाल करके कहली कि पवन देव तारी मजा कि नहीं जनल सती के प्रताप कि नहीं जनल सती के प्रताप पवन देव नहीं जनल सती के प्रताप पवन देव। नहीं मनम में अपना विचार कोइलो अतदहिया से हमारा लपटाई कोइलो तो अब तहरा के देहो हमर श्राप पवन देव। पवन देव प्रकट भइले कहले कंजनी काहे खिसियाइल बारू। ई जन हम काम कइले बानी ई निमने काम खातिर कइले बानी। यही स्पर्श से तारे एगो लइका होई आ लइका ऐसन होई कि ओकरा लेखा बलवान ओकरा लेखा बुद्धिमान आ ओकरा से बड़ भगवान के भक्त केहू ना रहे। त कहानी में विराम में बेही जे लगी काहे कि 31-32 मिनट हमर हो गइल। तले ब्याजी आगनी क्रिया में गइले मुड़ी छिलवले बन बिया त घर हूं का कहल बनी का मुड़ी छिलवले में बिया त कि हाले में इनके घर के मुंह रहल। गाड़ी देवेंद्र व्यास देखो